15 अगस्त के देखो तैयारी में है ई दुकान पर। तो यहीं पर एगो और सर मिल गए। कौन स्कूल में आपको सर? सर, हमारा नाम होले करुणाकर पटेल। जी। हम ये डॉक्टर भीमराव अम्बेडकर 10+2 गर्ल्स स्कूल में फिजिकल टीचर। चलिए, बहुत बहुत धन्यवाद। ये भी ढेर टोपी लेवे लाल रखी। 500 कितना बोल रहे? 500 टोपी और हाँ, टोपी झंडा मिला के 500 लेवे लाल रखी। हम भी तो है सब चीज लेवे ले लिए। सर साहब की देख लो, इनका तो जानबे करो तो पुरानी बाजार में इनकर दुकान है। पूरा सजैले की सब यही सब 15 अगस्त के सामान है। राष्ट्र भक्ति से ओतप्रोत है दुकनिया आज। तो घारा कहाँ को सर? हमारा घर हुआ शेखपुरा जिला, शेखपुरा प्रखंड पड़ता है। काशी चक स्टेशन से नजदीक है देवले गांव। अच्छा, देवले। बहुत ही- शेखपुरा में ना? जी जी, बहुत ही पढ़ल लिखल गांव है। घरे घर नौकरी है। हाँ, ये तो पूरा विकसित गाँव है। चलो आइए। हाँ, नीतीश कुमार के प्रधान सचिव रहते हैं वहाँ के। वहाँ नहीं। पे हजार सैकड़ों बच्चा पदाधिकारी है वहाँ। वाह, को भी आप यहाँ आ गए फिजिकल टीचर में ना? जी। ये भी और इस जरूरी बार है इस ना? बार भी सम्मान मिलले। टीवीटी सम्मान समारोह नवादा जिला में सम्मानित कर गए एस सिद्धार्थ के द्वारा हमरा। चलो, बहुत बहुत धन्यवाद सर आपको। ऐसी लेकिन मगही भाषा के प्रचार नहीं, करते हम रहो, है मगही ना? अब दिल्ली में ई ना सोचो शुद्ध बोलबे तबे काम चलते ने। हम दिल्ली- अपन भाषा के नहीं भूलो हम कभी। दिल्ली में पढ़ल रहिए ने तो मेट्रो में हम मगही बोलो हली। और जब मुखर्जी नगर में कोचिंग जा रही तो वो जब मगहिए बोलो हली। मगहिया बोलबो तो आस पास में जो रहती ना तोहर बिहार वाला सब मिल जथिन जल्दी। जी, जी। ने चलिए, बहुत करुणाकर पटेल। करुणाकर पटेल जी के बाद देखो एगो और सर मिल गेलखिन है। साथे तोहर घर हमें- कहाँ है सर? मधुबनी। मधुबनी। को बोल रहे हो मगहिया गुरु जी के वहाँ बारे में? वहाँ भी सब आपका फैन है। हमको भेजा था बहुत सारा वीडियो आपका स्कूल का स्पेशली। उसमें सब आपको जो है चाहने वाला उधर भी है। वाह, मधुबनी में भी हमरा चाहे वाला बिहार- थे ने। हाँ, पूरा बिहार आपको, हर भाषा, बिहार के जितना भी क्षेत्रीय भाषा है, सब आपको चाह रहा है। सब सब मिलता जुलता है सब इसलिए। बोल देखो ना तो हमारा और ऊर्जा जो है ना आगे हो जाए बहुत। चला, और धन्यवाद सर।